पांच झन गर्लफ्रेंड हे मोर। खुलासा, ब्रेकिंग न्यूज। बता, बता, नाम का हे, का का हे? का का नाम हे? रमशीला, बसंती, भागा। तिला मैं बतावत हूँ, सीधा बता ना भई, स्कूल ले निकाल दिस कहिके घुमात का हस। ए दे, घनश्याम भाई आके पूरा पोल खोल दिस भैया। ये बड़ी अच्छी बात कही आपने। कि ले शुरू होगे मया के कहानी। त ओकर दोस्त मन हा नहीं आही फिल्म देखे बर, अइसे हो ही नहीं सके। और आ हे, धमाल मचावत हे, बिकट चिल्लावत हे, बोमियात हे, त इखर मन के इंटरव्यू लेथन और का का बोलथे मन हा, और पुराना दिन ला याद करते हुए का कुछ इखर मन के कहानी निकल के आथे, काबर कि स्कूल लाइफ में भी फिल्म बने हे। तो सबले पहली कहाँ चालू करथन? एखरे करा ले। सबले बढ़िया, ज्यादा करिया एखरे में ले चालू करथन पहली। हमर रुद्र भाई। नमस्कार, जय जोहार। और बात अइसे कि करिया मन के कोई कहानी नहीं रहे भैया। होथे, होथे, काबर नहीं होही? नहीं रहे सर। और स्कूल लाइफ में मोर अइसे होए तो नहीं हे, हाँ। लेकिन बाकी मोर संगी संगवारी मन जब हमन अइसे तो नहीं कि बताना नहीं चाहत हस। बताना चाहत हूँ, तभे बतात हूँ। त का हे, जब हमन मूवी देखत रहेन, हाँ। त कुछ कुछ संगी संगवारी मन बोलत रहिस कि भाई ये तो सेम मोर स्टोरी हे। हाँ। जैसे कि हमर ज्ञानेश भाई। अच्छा, हाँ। तो ज्ञानेश भाई से जानना चाहबो, हाँ। कैसे स्टोरी एकदम मिलत रहिस? का किस भैया? ये बहरा काका वाला स्टाइल है, हाँ? कहाँ गए निपोरवा नहीं तो? एक बात बोलना चाहत हूँ, ये जोन पिक्चर है ना, रियल में बतात हूँ, जो बीते हुए दिन रहिथे ना स्कूल के टाइम में, वो बहुत याद आथे भैया। अइसन कुछ स्टोरी देखबे नया, जो बीते रहिथे, जैसे अपन कुछ, बताना चाहत हे अंदर से, लेकिन मुंह से निकल नहीं पाते। स्कूल के लाइफ के हर, बता ना भैया, बता ना। हाँ, रियल बात है। चल बता, बता, ये बता। मैं कुछ बोलना चाहत हूँ। बिल्कुल। ऑडियंस मन अगर देखत होही तो मन सोचत होही कि एकर संगी संगवारी है, हाँ। त वो तो तारीफ करबे करही। हाँ। त मैं बताना चाहत हूँ, अच्छा है मूवी, अच्छा नहीं है नहीं, कुछ कुछ पार्ट अच्छा है, कुछ कुछ पार्ट अच्छा है नहीं, है नहीं? अच्छा है नहीं? हाँ। त ओमन का है, ओकर वजह से वो संगी संगवारी है तो बोलत हे, ऐसा वाला बात नहीं है, बहुत अच्छा मूवी है, एक बार जरूर आवा। बस इतना बोलना चाहता हूँ। ते हा स्कूल लाइफ में के बारे में भी नहीं बताए हमन ला ते। School life. घुमा दे रहे थे। स्किप कैसे, घुमा कैसे देते कहानी एकदम? मैं तो बता रहा हूँ जी, वो ऑडियंस मन है स्किप कर दिस ना वीडियो ला, फिर से करो ला। मैं बता दूं? नहीं। हैं? बता दे, बता दे, बता दे। त मैं कहना चाहता हूँ, बेचारा होगे करिया, बिरबिट, अभी बहुत पन गोरिया गे हे। भाई, पांच झन गर्लफ्रेंड है मोर। खुलासा, ब्रेकिंग न्यूज। बता, बता, नाम का हे, का का हे? का का नाम हे? रमशीला, बसंती, भागा। तिला मैं बतावत हूँ, सीधा बता ना भई, स्कूल ले निकाल दिस कहिके घुमात का हस। ए दे, घनश्याम भाई आके पूरा पोल खोल दिस भैया। ये बड़ी अच्छी बात कही आपने। तो एकर कहानी अभी खत्म हो गया। जेकर से एकदम बेइंतहा कहिथे ना, का कहिथे? बेइंतहा। बेइंतहा। एकदम छाती फोड़ प्यार। ओकर नाम रहिस हे, एकर पोल खोलत हूँ, घसनीन, घसनीन बाई। घसनीन बाई नाम हे एकर। ले शुरू होगे मया के कहानी। संगवारी हो, जल्दी आवो मूवी ला देखे बर यार, हमन इंतजार करत हन आप मन ला। जल्दी आओ। ठीक है, हाँ, हाँ, हाँ। तो ये जितना ज्यादा मया दुलार दूँ, उतना ज्यादा गोरिया हूँ मैं। जल्दी मया दुलार दो मोला। संग में पाउडर घलो धर के आहू, काबर बेचारा। तो संगवारी हो, घनश्याम, ज्ञानेंद्र भाई और रुद्रा भाई दोनों झन बता दिस अपन मया के कहानी। हमन सुरेश भाई से पूछथन और हमर भाई रोनहा और हंसैया भाई हवय, है ना? तो रोवाथे भी भयंकर और हंसाथे घलो। तो का कहना है फिल्म के बारे में? कतेक अच्छा लगिस फिल्म, का कुछ सीखे बर मिलिस और पुराना दिन ला याद करते हुए का कुछ याद करो? मोर तो सेटिंगे नहीं होय भाई, आज ले काला जान। सही नहीं जानो, मैं स्कूल लाइफ में भी रहे हूँ तब वो सेटिंग नहीं होइस, और ये कॉलेज में भी आ गो, वो नहीं होते भाई। ए यार, ये वीडियो में रोथे चे, हंसाथे चे, यहू जगह वही काम करत हे। भाई सुरेश भाई, का कहना सब है? झन जय जोहार, जय छत्तीसगढ़। बस मैं यही कहना चाहता हूँ कि बहुत दिन बाद एक ऐसे मूवी देखे मिले हमन ला कि देख के एकदम दिल गदगद हो गया। और मैं चाहता हूँ कि आप मन भी एक बार देखा और एंजॉय करो। अभी बर अतके, चलो मिलते हैं। ना, रुक, रुक। देखत हो ना वीडियो, देखे बर बिल्कुल मत भुलाओ, सब्बो कोई आओ। और ले शुरू होगे मया के कहानी, आप मन देखो हमर अमलेश भैया के, आप मन नहीं आओ तो कोन आही यार, जल्दी आओ, देखो, मजा आही। तो संगवारी हो, जल्दी से जल्दी आप मन आओ, ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा फैला दो और सब्सक्राइब नहीं करे तो फटाफट सब्सक्राइब कर दो चैनल ला। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।